धोरै धर लिया मैं ठा कै और झोला टांगण लाग गई। भाई, सही जगह पर टांग दियो, हाँ, खूंटी सी पर टांग दियो। हाँ। मखा उरै बैठी है, मखा और भी आवैं लुगाई छोरी देखण खातर। ठीक है। मखा ठा कै यो बैग मैं उस पर टांग दियो। हाँ। न्यू बोली, यो ना ठावै री माँ। मखा के हो गया? हाँ। न्यू बोली, इसमें तो ओ सा है। मखा ओ के? बोली, बंदूक सी सै इसमें तो। बंदूक सी सै इसमें तो, हाँ। मखा बंदूक सी क्यूकर होगी? मखा तन्नै तो वा बात कर दी। सासू नै कोई बोल थी, बोली, तेरी माँ का लाइन मारै, वो बैठा थारा पड़ोसी, बोल्या। अच्छा। फिर मैं बोली, मखा ले मन्नै दे। आए मखा कौन था, मखा कौन मारै था मेरै कानी, बताइए मखा। मैं तो किसे चोदे का खंगारा भी नहीं खैंदी, तन्नै देख भी राख्या मखा। तो राख भी बिगी। मैं किसे का खंगारा लग नहीं खैंदी, ना मैं कड़े जांदी। अच्छा, वो गाली गुली भी आप तै दी उसने? हाँ, मेरे तै गाली दी फोन में। ऊँ सीधी होकै गाली कोनी दी मेरे तै। रवि बता रहा था, मेरे धोरै भी दी गाली उसने। नहीं, बाहर पाई हुआ मन्नै। 12 बजे आया मैं बगड़ में तै। हाँ, मखा उरै के करै है? बोली, मैं तो उरै सोऊंगी तेरे धोरै। मखा क्यां तै सोवैगी मेरे धोरै? तड़कै नै लोग दुनिया मन्नै गाळ देंगी। न्यू कहेंगी, सासू रांड की के फूट री, दो धोरै सुआवै। मैं कोनी सोण दूं मखा आड़ै, भीतर चल। इतने छोटे छोरे नै बोली, बोल्या, देखे माँ, बोले, मन्नै बाहर कोनी सोण देंदी। आपने एक बात कही कि मैं किसी का खंगारिया कोनी ओटूं। हाँ। और बहू आपकी मतलब इसी से काम करण लग रही, तो फिर आपने वो कैसे सहन करी? सहन जी, मन्नै मखा कुत्ता के बीच मखा तो घरां नहीं बड़ जाएगा, अरे कुत्ते के बीच या नहीं बड़ जाएगी मखा। हाँ। रंडी मोहल्ला का सुनी गई आपकी बात। हाँ, मैं कर भी सीखूं, बोले, मेरा बाल नहीं पाट सके, तेरा बाल तो मैं इसा पाट दूंगी, इसा कदे भी नहीं पाटैगा, जामैगा मखा, बाल तो मैं तेरा इसा चुग दूंगी मखा। तो कैसा, मतलब, उसके साथ चाल चलन व्यवहार कैसा रहा आपका 1.5 महीने का? चाल चलन पर जे खावै थी सोवै थी, खावै थी सोवै थी, काम नहीं करै थी। लत्ता छिंदरा सारा मैं आप धोया करती उसका। तो आपने कहा नहीं कभी, जैसे नई नई बहू आया करै, उसनै काम सिखावां, भाई अपणे घर में भाई ये काम है, आप या करो? कहा था जी, न्यू बोली, मेरा सिर दुखै है। हाँ। मेरा मोती जा रहा, मेरा न्यू हो रहा। तो दवाई कहते भी, चलो, अगर कोई दिक्कत है तो दवाई दवावांगे। फिर मैं दवाई डॉक्टर के लेके गई, डॉक्टर न्यू बोल्या, कोई बुखार नहीं। अच्छा। ना मखा जी बीपी चेक करो, डॉक्टर मन्नै न्यू बोल्या, तन्नै कदे बीपी चेक नहीं करा, तन्नै क्यूकर बेरा पट गया बीपी चेक का? मखा जी मन्नै तो कोनी बेरा पट्या था, इब तो बेरा पट गया, मखा बहू आएगी तो बेरा पट गया। न्यू बोल्या, फिर बोल्या, इसका कुछ कोनी। फिर भी मैं मखा जी गोली गाली दे दो, मैं इतनी कहंदी गोली ले ले, गोली कोनी लेवै थी या, नाट जे थी गोलियां नै। क्यों? न्यू कहंदी, मैं कोनी लेंदी, फिर ले लूंगी दर्द। मतलब फिर तो उसको था ही कोनी इसका मतलब। हाँ, तो कुछ दर्द कोनी था जी उसका। हाँ। मैं न्यू कहंदी, ये तो गोली ले ले, दर्द मैं आपे ले लूंगी। थोड़ी बार पाछै देखदी नी, मन्नै गोली नहीं पावण दी उड़ै। अच्छा। बाहर बगाए पावै थी। हाँ। मैं बोली, मखा ये गोली फ्री में कोनी आंदी, पीसे लागैं इन गोलियां के। और तो मखा ये न्यू बगावै। ना बोल्या, मन्नै तो भूख लागण की दवाई मन्नै तो सुनील पै मंगाई है। मखा सुनील पै। सुनील पै भूख लागण की दवाई मंगाई है। फिर मैं बोली, मखा मैं लियाई तन्नै डॉक्टर पै दवाई करनी, बोली, या तो बढ़िया कोनी, वो बढ़िया ले आऊंगा। अच्छा। फिर वा मैं बोली, मखा ले ले दवाई, मन्नै खोल दी, सील तोड़ दी उसकी। नहीं तो जब इतनी बात होगी, देखो, आपनै पता तो लग ए गया भाई, इतने भोले कोनी, आपने भी उम्र दराज हो, आप शादी आपने भी करी है, हाँ। घर भी बसाया आपने, बड़े बड़े बच्चे भी हो रहे हैं आपके, हाँ। कि किस प्रकार वा कह रही है कि दवाई तो सुनील ले आओगा। हाँ। क्यों ले आओगा सुनील? आपके परिवार का है? मैं, हाँ, या दवाई मैं ले आई हूँ, क्या तो ले आओगा? न्यू बोली, वो बड़े मन्नै कहा हो, डॉक्टर पै ले आइए। मखा डॉक्टर के तन्नै के जाणोगे, तो कौन मंडी में गई कदे मखा। न्यू बोली, ना, वो बढ़िया दवाई ले आओगा, मन्नै फोन पे भेजी, बोले, या दवाई ले आइए। वो दवाई लिया, मन्नै सील तोड़ के दे दी, मखा या ले ले, या ना लेवै। न्यू बोली, ना, या कोनी लेंदी, या लेऊंगी। अच्छा। उस दवाई में तो आधी शीशी पी गई वा। और जो सी मैं दवाई का लेनी, वा कोनी लेई थी। अच्छा। तो ये कोनी, मैं बोली, मखा या कौन सी परी माई है? अरे या तो तन्नै दवाई सुआद लाग रही है, कोनी लाग रही, तेरे दर्द है कोनी तो दवाई क्यां की लेवेगी? न्यू बोली, अच्छा, मेरा मोती जा रहा है, मेरा न्यू रे। मैं बोली, मखा मोती जा रहा का भी झाड़ा लागा, झाड़ा लुआ ल्याऊंगी भाई मखा। जो ढंग से काम कर ले तो मखा। न्यू बोली, जद मेरे पै बणदा नहीं, उठ्या ना जांदा, मखा तो रोटी भी तो खावै है। सारा सौदा खावै, जी करै वा चीज मंगा ले। मैं खेत में तै आऊं जद पहला खाए पाओ तो मन्नै मखा। हाँ, अर आके फिर मैं धंधा करूँ, छिंदरे भी मैं धोऊं तेरे। तो इसा भी कोनी मैं मेरे आप के लत्ते धो लूंगी, म्हारे तो कड़ै धोवै थी। 5 दिन जी मन्नै मशीन कोनी लाई। अच्छा। मखा देखा धोवैगी, जे मशीन भी भर गिरूं भी जान के होगे लत्ते धोण आले, सारे एक से एक से पार नहीं होगे मम्मी। बाट देख के मैं बिचला छोरा नै बोली, बेटा, मखा पाणी की भर ले मशीन, अर मखा लत्ते धोवांगे। इसी तो इन्ना फट गेड़े मशीन में पहले आपके। अच्छा। मन्नै फिर भी धो दिए, मखा चल कटण दे रहण दे, न्यू कह देंगे, इब्बे आई थी बहू, इब्बे न्यारे लागे धोण। फिर भी मन्नै काढ दिए पाणी में को। काढ अर मशीन में गेर दे, काढ अर मशीन में गेर दे, आप धोऊं, उती कदे लत्ता नहीं धो के देख्या जी। अर फिर भी मन्नै न्यू कहा, उरै पड़ोसी बैठा है, बोले, तेरी माँ रांड का, तो बोले, लाइन मारै है। वा बोली, मैं बोली, मखा रंडी तन्नै पकड़्या कौन है मेरे धोरै, न्यू तो बता दे, मन्नै यू पकड़्या है। मैं तो मखा किसे का खंगारा भी नहीं खैंदी, मैं तो काम करूँ, रोटी खाऊँ, अर तन्नै आके मेरा ये लम ला दिए। न्यू कह कर वा फोन काट गई। मैं बोली, फोन क्यों काटा? अच्छा, ये फोन पर बात हुई आपकी? हाँ, फोन पर। फोन पर बात हुई, ओड़ा उनका घर आया था। अच्छा, अच्छा। न्यू बोली, तेरी माँ का भी गल बोल थी, बोली, तेरी माँ का लाइन मारै, वो बैठा थारा पड़ोसी, बोल्या। अच्छा। फिर मैं बोली, मखा ले मन्नै दे। आए मखा कौन था, मखा कौन मारै था मेरे कानी, बताइए मखा। मैं तो किसे चोदे का खंगारा भी नहीं खैंदी, तन्नै देख भी राख्या मखा। तो राख भी बिगी। मैं किसे का खंगारा लग नहीं खैंदी, ना मैं कड़े जांदी। न्यू कहंदे कहंदे जी वो फोन काट गई। मैं बोली, मैं अटका मिला। फिर मैंने अटका फोन मिलाया। मैं बोली, मैं जड़ तै लिकड़ी नै ओड़े बैठ दूंगी। कदे किसे खोई फिर दियो माँ तो। उतना ओड़ा अटबट लायोगे, मैं को लागण दूं माँ ये। मेरा तो दो बालक और भी है, मैं तड़का नींद भी वाला पड़ लेगी तो माँ। तेरी तो न्यू कहा, तेरी माँ मन्ने गाली दे के बोली, न्यू बोली, माँ गाली तो मन्ने दे ही कोनी, देऊंगी माँ। तेरे मन्ने मेरा घर भट्ठा गोल कर दिया माँ तन्ने सारा। मैं इज्जत आली लुगाई थी, तन्ने आज मेरी इज्जत रुलाई माँ तन्ने। न्यू कहा मन्ने के रुलाई? तन्ने रुलाया जी, सारा सौदा लेगी मेरा सामने का और कुकर करेगी तो माँ मेरा। हैं? फिर मैंने सारा सौदा कैसे लेगी, मतलब, क्या सारा सौदा? जो कौन मन्ने सूट ले रखे थे बिना सिमे होए, सिमान खातर मैं लाई सिमा ले, इतना मैं ये पांच सूट हो गए हैं, पहन लिए। हाँ। गर्मी का भी गर्मी होगी, मैं के दो गर्मी आके ये पैसे मैं दूंगी। मन्ने लेकर तीन सूट मन्ने पन्ना में घाल कर रखे, मैं सिमने दे के आऊंगी। हाँ। उन माता भी दो सूट लेगी वो सिमान खातर। मखा ये क्या था, घाल को से सिम रहे हैं। न्यू बोली, ओड़े सिमाऊंगी, तो सिमाई घणी लागे। अच्छा। मैं बोली, मैं तन्ने क्या हट सिमाई तो मन्ने देनी है। न्यू बोली, ओड़े मेरे ताऊ की छोरी सिम, हर वा सही सिम देगी। पीछे को लेंदी। मतलब लास्ट बारी जब घर से गई है, उस टाइम की बात है ये? हाँ, हाँ, घर तक आई जद की। अच्छा। अच्छा, शादी में कुछ जेवर वगैरह भी डाल रखे थे आपने उसके? टूम वगैरह? हाँ, टूम घाल रखी थी मन्ने उसके। डाल रखी थी? मन्ने पजेब थी। हाँ। और जुआ के छाप थे, पैरां के थे। चांदी की थी मतलब? हाँ, हाँ, चांदी की थी। सोने की तो नहीं थी? ना, सोने की कोनी थी। ठीक है। ये थी। एक ही इतनी घाल रखी थी, वो तन्ने की घाली थी? सोना की गुंठी घाल रखी है जी। कितने ग्राम की? 2 ग्राम की है जी। 2 ग्राम की? हाँ जी। वो कब डाली थी? शादी हुई उसी दिन? शादी हुई थी नी जी, उस पे अगला दिन को करे मुंह दिखाई घाल्या करे। अच्छा। मैंने वो गुंठी घाली थी जी, सोना की बनवाई थी। स्पेशल बनवाई थी? हाँ जी, स्पेशल बनवाई थी। कितने की बनी? वो बनी थी जी, 6000 रुपये ले थे मेरे पे उसकी। सोने की गुट्ठी 6000 की? हाँ जी, वो छोटी सी बनवाई थी, बारीक सी जमा। हाँ। मेरे पे या पूगी है। हाँ। मैंने वा दी। फिर जी वा खूगी, खूगी, बढ़िया खूगी। फिर उसका वा मैंने जो एड कांखा में बैग टांग्या करे नी, उसका बैग में पैगी फिर मैंने वा, मैं या पड़ी गया तो। हाँ। बोली एक, बोली, या मेरे तेरी वाली गुंठी पसंद आ रही है, एक चांदी की थी। हाँ। मैं चांदी की गुंठी पहरे था, मैंने वा भी दे दी, माला तेरा पसंद आ रही तो ले ले। क्यों उसमें मोती के लुआ रखा था मैंने जी। मेरी मनपसंद की गुंठी करवाई थी मैंने जी, खुद के पीछे ही। या गुंठी करवाई थी जी, या भी मैंने करवाई थी। मान ला मेरे पे या पूगी, मेरे पे, मेरा जिसा मेरा वो था नहीं जुगाड़, मैंने यो काम करवाया दिया। मैंने बारीक सी करवाई, 6000 बोला, सुनार माँ इतनी गुंठी बनवाई, छोटी ही माँ, बारीक सी जमा, बोले, 6000 रुपये मैंने के दे दूँ भाई इतने। चलो। हाँ। अच्छा, फिर आगे फिर क्या बात रही? पाइया की तो जी पजेब थी। पाइया की? हाँ, पाइया की थी, दो, हाँ, दोहरे घुंघरुआ की। अच्छा। ये जो मैंने वो पर जान जा, वो पजेब थी। मतलब घर आने के बाद दे होंगे आपने उनको? हाँ, घर आया पाछा फिर आई थी मन्ने। ठीक है। जद अपने ब्याह आई नी, घर पूरे रीति रिवाज पूरे करे अपने, हाँ। गाड़ी में तो तार कर ले आए, हाँ। मिनती भी करा, हाँ, मिनती भी करी, मैंने सारे काम करे, जो मुंह दिखाई, फिर आपने उसको जेवर डाले। हाँ, मैंने सो घाली है, मुंह दिखाई है, इसी गुंठिया की तो मैंने घाल दी है, घाली मैंने। हाँ। मेरी थी वो। मैंने वो मेरी आली घाल दी, मैं चल मैं के पहरूंगी, माँ बहू के पहर लेगी। मैंने उसका कहा दिन बोली खुली है तो। मैं खुली क्या था, मैं तन पाने को नहीं, मैंने लेकर उसके बेड़ दी, माला पहर ले। वो नहीं करवाई थी। नहीं करवाई थी, मैंने मेरी आली घिस रही थी, मैंने वो अटका नहीं करवाई थी। हाँ। माला पहर ले बे। वो तो पुरानी तो दिया थी, हाँ। नहीं ले वो दे दा कन, मैंने पिराया कन, माला बे पाई एक पजेब वहाँ। हाँ। वो एक बार आई नहीं, जब तो बोर्ड कई बार आई नहीं अपना, वो पजेब कोन ले आई, वो मोल की पैर का आएगी। अच्छा। तोड़े। मैं बोली, "भाई, वो पजेब कड़ै?" न्यू बोली, "परस में है।" आई वो पजेब कड़ै, बोले, "परस में है।" मन्ने कई बार कहा, जो तो वो न्यू नहीं कहा भी मैं पारूंगी। आई मैं तो बाजदी कोनी, मखा नहीं, नहीं बुआ के तो पजेब सुथरी लाग्या करा है। बोली, "उसे अंदर ही फिर पहर लूं, कोनी सुथरी लगदी," बोला, "घणी बात है।" वो बोर्ड का जी मैंने पजेब नहीं देखी उसकी, ना मेरे तो बताई बोर्ड का। अच्छा, एक बात वो जो झोला वाली थी, देखो वैसे तो बहू, हरियाणा की अगर हम बात करा, हाँ। ज्यादातर लोकल ग्रामीण क्षेत्र है, तो बहू आया करे, आंदे सासू ने झोला संभलवाया करे। हाँ, वो तो नहीं पीहर से आवे। हाँ। तो वो मतलब जब आई थी वह झोला लेके तो आई होगी। हाँ। उसमें के लिकड़ा, के मिला आपको? उसमें वो झोला होती खाट पिलंग पे धर लिया आप धोरा। अच्छा। पिलंग पे आप धोरा धर लिया, मैं ठा कर और झोला टांगण लग गई। मैं इसी जगह पर टांग दूं, हाँ, खूंटी सी पर टांग दूं, हाँ। वहाँ और बैठी है, वहाँ और भी आवा लुगाई छोरी देखण खातर। ठीक है। मल ठा के यो बैग मैं उस पर टांग दूं। हाँ। न्यू बोली, "यो ना ठावा री माँ।" मखा के हो गया? हाँ। न्यू बोली, "इसमें तो ओसा है।" मखा के? बोली, "बंदूक सी है इसमें तो।" बंदूक सी है इसमें तो? हाँ। मखा बंदूक सी क्यों करेगी? मखा तो वह बात कर दी, सासू ने खोला संदूक, उसमें लिकड़ी बंदूक है। सासू डर गई, आगे हो या नहीं गई, सासू डर गई? ना, ना, इतना कोनी कहना आज ही। अच्छा। हाँ, इतना कहना, और फिर ये बात आपने डर कोन लाग्या फिर उसने जब ये बात कही कि इसमें तो बंदूक है? हाँ, मैं बोली, "माँ, एक बंदूक है, माँ, हम ना मारेगी।" हाँ। न्यू कहा, "ना, माँ, या तो वो है," बोल्या। वो में कैसे? वो नकली सी की है, बोल्या। अच्छा। मखा नकली सी की है, मन्ने फिर ना छोरा तो बताया, ना मैं उस तो बताया। हाँ। बागे का कोनी हाथ लान दिया, देखूं तो जद। हाँ। अच्छा, फिर वा सवेरे नै घूमण बिगी वा मेरे बेबे कानी, जड़ै आप ही बैठे थे, आप ही बैठे थे, ओड़ै बिगी। हाँ। वा घूमण बिगी, मेरे न्यू हो गया, मखा वा तो घूमण बिगी, बे गई है, मखा कई बार तो लागेगी। चक्कर में। हाँ, मैं रोटी पोंदी पोंदी सवेरे, हाँ। रोटी पोंदी पोंदी ना, मन्नै आदम छोड़ कर मन्नै बैग चेक करण लागी। हाँ। वो कड़ियाँ, अच्छा, तू रात नै कड़ियाँ लकोई हो। हाँ। मन्नै बैग में पाए उसके कपड़े कपड़े। अच्छा। हाँ, बैग में कपड़े कपड़े पाए, वो उसकी जींस। मैं बोली, भाई, मखा रात नै वो लैंचा ल्या रहे थे, मैं यू के पा रही। हाँ। मेरे भाई और नै मेरा सूट सिमाया था ब्याह में। मन्नै वो सूट दे दिया काढ के, मन्नै पहरया कोन था। मखा पहरया तो के पहराऊंगी बहू नै। और मखा यू पहर ले बे, मखा यू पहर ले, मन्नै खड़े पैर ये आप वाले कपड़े जो सिंपल हो, ये कपड़े कड़ै पहरे थे, वो जींस ना, नया था, ब्याह शादी का था मेरा, आण जाण का। अच्छा, न्यू कोन थे। हाँ। मन्नै पिरा दिया, मखा बे सिमण मरवा ले, खुला है यू। मैं तो ज्यादा शरीर भारी थी, वो मणी सूसी थी। मन्नै उसका सिमण मरवा दिया, उसका सही आ गया। फोन कर दिया थी घरां, देख, बोले, मैं सासू का सूट पहर रही मैं। हाँ, बोले, तेरी सासू तेरे ते, तेरी सासू तो बोले मोटी लागा है। बोले, सिमण मरवाई है। अच्छा। बोले, अच्छा, ये तो सही है। बोले, तेरी सासू तो आंदे सूट सिमा दिया, तेरा पिरा दिया। अगला दिन मैं बोली, मैं सूट साट ते कदा ल्याणा पड़ेगा, न्यू कह देंगे, बहू आ गई, सूट कोन सिमांदे बहू के। मैं बोली, मंडी में तो जाकर सूट लिया। मखा चल, मैं चालूं। न्यू बोला, तो के चालेगी, मैं आपे लियाऊंगा, तो रहने दे, घर आई रहो। मखा लिया, मंडी में जाकर फोन करवा दिया आइयां धोरै। न्यू बोले, आ देख, बहू नै दिखा दे, कौन सा सूट लेगी। मखा देख ले, इनमें तो दो सूट कौन से लेगी। न्यू बोले, तीन दे दे। मखा तीन ना के करेगी, दो ले ले। न्यू बोली, ना तीन। मैं बोली, मखा न्यू करिए, तीन सूट लेवा नी, एक अपणा बूढ़ा का नां का लियाइए पहला, मखा बहू के नां के सूट फुड़वा। क्यों आपे बहू आवे नी शुरू में, आपे घर का नां का 505 मीटर कपड़ा न्यारा लगता मंगावा। हाँ। हाँ। मखा या कुछ लेकर कोनी, अपणा स्याब तै लियाइए तो मैं 5 मीटर। पहला तो ये धोळा पड़वा लिए, फिर मैं इस बहू के ले लिए। वो लिया, मैं बोली, मैं ले बे सिमण दिया। मैं तो सिमाई तो घणी लागेगी। और मैं आया जाया करूँ जाटां का। वा मतरोड़ की, हाँ, मैं उधर बाणे बण रही है जरा। अच्छा। वा मेरे तै कुछ लुको का कोनी रखदी। थोड़ी चीज में तो थोड़ी पहुंचावे मेरे धोरै वा, हाँ। जाटां का। वा न्यू बोली, बेबे सिमा है। अर क्यों सिमाई लावे, मैं सिम, बेबे सिम देगी, उरे पहुंचा दिए। मन्नै न्यू करदे करदे मोड़ो सूट पहुंचा दिए। बोली, बहू नै लियाइए मैं गल्ले तो, अर मेरे पा को ना पैरां तै लाचार हो रही वा। न्यू बोली, न्यू कह देंगे, इतना लिहाज प्यार, अर बहू नै कोन बुलाई। मैं बहू नै लेगी, उती दूध दाध कर दिया, उती 100 रुपये बहू तै दे दिए। अच्छा। वा न्यू बोली, देखे बेबे, गरीब टाबर है मेरा, जमा मेरा तो सारा आधी रात का गाना मेरा तो। बोले, मैं तो भरया ढूंढ छोड़ दी उनका भरोसा। अर इज्जत करिए बोले, अर काम धंधा सुथरा करिए, तेरे सासू ससुरां की सेवा करिए। न्यू बोली, ना ताई, सारे काम करूंगी। कदे इनकी इज्जत रुला दे, हम इनकी स्यादी लेवां बोले। तो इनका गाम राम से कोई भी ना गल्ला लागे, मैं लागूंगी बोले गल्ला इनका। तो फिर भाई उसने पता लग गया कि हाँ, पता लग गया उसका। वो तो उसका माणस तो दो तीन बार ले, वो चालण जी कोनी, जिसका गठिया बा है। अच्छा। वो तो बिठा के तो ले आज मोटरसाइकिल पे ऐसी का है, हाँ। उनको नहीं आ सकती वा। वो फोन पर तो बात कर ले है। वो बोले, वो जो प्रियंका, क्या नाम बताया? तनीषा। तनीषा, वो गाली गुली भी आप तो दी उसने? हाँ, मेरे तो गाली दी फोन में। हूँ सीधी होकर गाली कोन दी मेरे तो। रवि बता रहा था कि वो तो मेरे धोरे भी दी गाली उसने। फोन में दी है जी, उन गाली। वो गाली आप बता रहे थे, धोरे दी थी या फोन में दी थी? फोन में दी थी जी गाली। अच्छा, फोन में दी थी। जब मैं स्यामी तो देती, मैं गल पकड़ लेंदी इसका। अच्छा। जब मैं स्यामी तो देवर थोपड़ी पे मार दूँ रे। मन्नै के देख भूली रिसा हुआ मार के न्यारा ही। ठीक बात है। थोपड़ी पे मार दूँ मैं उसका जदे, मेरे स्यामी दे रे। फोन ना मैं तो विदेश रोए जाएगा। मैं बोली, मैं तो घर आके बात कर मेरे गैल स्यामी। मैं तन्ने फिर देखूंगी सास जाम्या की। मैं तो मेरे माँ बापां की जामी हुई हूँ, अर तो उसको नहीं जामी हुई मखा। तो हाँ गलत बीज की जामी हुई मखा। तन्ने रंडी मोहल्ला खोल रख्या है। हमने कोन खोल रख्या, हमने तो इसे एक धंध्या का बेरा ही कोन था। अर तो मेरा नकम्मी आएगी, नकम्मा तो हाजिर, नकम्मा चाहे मुझे। तो मेरा आई भी सेदी की, जामी भी सेदी की मखा। मैं इसी औलाद जोगी कोन थी, अर तन्ने मेरा भट्ठा गोल कर दिया मखा द्वारा। मन्ने के कर दिया? अर मारू इसते फालतू के करेगी? हम खड़िया बोलण जोगे कोन छोड़े तन्ने। पहले से सारी बात करी। मतलब ये देखो, 1.5 महीने के अंदर इतना बड़ा प्रकरण जिसमें गोली भी उसने खा ली, लड़ भी ली और दूसरी सेटिंग कर ली, उसके साथ फरार भी हो गई। हाँ। मतलब 1.5 महीने में इतना सारा कुछ इतना कर गई। मेरा जेठ मर गया, सीजन में लाग रहे थे जो कर। सीजन में लाग रहे थे जो कर। हाँ। सीजन में मेरा जेठ गुजर गया, गले इसका पापा लाया था काम पर। 3 दिन गए थे, चौथा दिन का चोट लगी, एक्सीडेंट हो गई। ये एक्सीडेंट होणा में घरां रह गया, यो उनकी फोन कर दी इसकी माँ धोरै, बोले, मेरे पापा के भी चोट लग गई, और बोले, एक जना नहीं मर गया, मैं ओड़ै बिक गया, शाम ना ओड़ै तै आए। ये मैं बोले, भाई, रोटी राटी खा लिए? मखा नी। बोले, आहो, रोटी खा कर सो जियो, मखा मैं थोड़ा जाऊँ बगड़ में, मखा। मैं आई नहीं, मन्ने ये बाहर पाई हुआ, मन्ने 12 बजे आया मैं बगड़ में तै। हाँ, मखा उरे के करा है? बोली, मैं तो उरे सोऊंगी तेरे धोरै। मखा क्या तो सोगी मेरे धोरै? तड़कन लोग दुनिया मन्ने गाळ देंगी, न्यू कहेंगी, सासू रांड की के फूट री, दो धोरै सोवै। मैं कोन सोण दूँ, मखा आड़ै भीतर चल। इतने छोटे छोरे ने बोली, बोले, आ देखे माँ, बोले, मन्ने बाहर कोन सोण देंदी। मखा सो राखी, मखा तो भीतर जा, मखा उरे कोन सोण देंदी, धक्का तो जी खाड़ा का रोड़े सोएगी। अच्छा। मैं बोली, मखा तो अच्छी मुश्किल हुई। फिर यो बोला, मैं कड़ै डाऊँ खाट। मैं तो कड़े डावैगा तो माँ डाए राख भी उरे, जद इसे कानी शर्म। मैं भी डारी माँ, डाए राख उरे और कड़े जावैगा माँ इब। सवेरे बखते मैं बोली, माँ उठ ले, माँ लोग जान लागे सारे, भीतर अंदर ले माँ। वो उठकर काम्बल लेकर भीतर बड़गी। भीतर बड़गी, वो उठकर ना मखा, बेबे, ये तो अच्छे काम कोन तेरे। ये तो बेइज्जती आला काम हो गया। अगले दिन फिर मन्नै तोड़े जाणा, टाबर का काम हो गया। अगले दिन फिर मैं आगी उड़ै तै। आए माँ सोए कोनी, ये सोण दे है मन्नै न्यू से। मैं बोली, माँ देखे, सारी बार मैं मेरा मेरा अंदर काऊं हूँ, खोट करा तो हूँ सारा। अर मैं फिर भी अपणा की शादी कर लेंदी, फिर भी मैंने थारे पै बिगानी जाई है। अर तो फिर भी माँ सिर पर चढ़ गई म्हारै। शादी से पहले भी आपकी फोन पे इनकी इस गैल बातचीत हुई थी? दो चार दिन पहला बात होई, आण तै पहला। अच्छा। हाँ। उस टाइम किस तरह बात करी थी उस उसने? तरियां मन्नै न्यू बात करी थी, मेरा आण जाण की आव जावैगा, मेरा सारा माणस है। बड़ा छोटा भी आवैगा, मेरा प्यार गया लिहाजा भी आवैगा, सगा प्यारा भी आवैगा। सारे की मेरी इज्जत करनी पड़ेगी मखा, रोटी पाणी भी करना पड़ेगा, अर पाणी भी पड़े, मेरा बड़ा छोटा कोनी कोई मखा। ये बात तो जिस टाइम हम रिश्ता देख्या करें ना अपणा बेटा बेटी का, हाँ। हम देखण जावां या हमारा आवे कोई, हाँ। तो उस टाइम वे कह्या करें कि भाई इस तरीके तै भाई, मतलब इज्जत की हम बात करां, भाई कोई आवे जावे उसके लिए इज्जत करनी है, छोटे बड़े की इज्जत करनी है, हाँ। जो समझाया करें वो समझाई अपने हाँ, वो समझाई मैंने सारी। मान गई सारी बात? हाँ, न्यू बोली जो कहोगे नी माँ, वही काम करूंगी। हाँ। जे तो मन्नै खेत में ले जाएगी, खेत में भी चाल पड़ूंगी। अच्छा। मैं बोली, माँ खेत में जाण आली तो मैं सूं, इब्बे तो मेरे चाल लांगी। हाँ। और बाकी मेरा काम घरां छोरा बहुत कर रहा है, मेरा चौमिन बर्गर का करा मखा छोटा छोरा। हाँ। और इसका गैल लेके यू करवा दिया कर, यू खेत सै मखा। बल्कि मेरे ताई और यू काम कर दिया करिए मैं सारा, जो मेरे गैल या खेत में जाकर दिया भी बात करया कर दी। मेरी इज्जत ना रुला दी, बेइज्जत ना आना हम हाँ। आज वही काम कर दिया। हाँ, वही काम कर दिया। मैं बोली, मैं माणस का थोबड़ी पे मार दूंगी मखा। हाँ। मैं इसी लुगाई हूँ मखा। मैं ओ एक कहूँगा ना, मैं 20 का पैंडा छोड़ दूंगी मखा। मैं खंगारिया नहीं खेंदी, और कदे मखा मेरी इज्जत रुला दे। न्यू बोली, ना माँ जो कर कहोगी, न्यू मैं करूंगी। ए माँ इब्बे बता दे, उसका रोज फोन आंदा, मैं जी आए बात कर दी। ए माँ इब्बे बता दे। अर मखा ना मैं ब्याह कर दी, मेरा ब्योंत कोनी ब्याह करण का, अर ना मैं घाल दी टूम में। न्यू बोली कि मैंने बात तो छोटे का करेगी, फिर कर दी है। अच्छा। हाँ, फिर माँ जिसी सै मेरे पे इसी तो मैं फिर भी अपना फर्ज निभावां थोड़ा बहुत तो भी। मेरे पे जिसी थी मैंने वो घाल दी उसका। फिर भी न्यू करदे करदे मैं जिसा वो मांगदी नी सा, मैं ल्या के देंदी। मखा न्यू कह देंगे, सासू ये तो कह्या करा और घरां और किस तै कहोगे, ननद तो थी कोनी। मखा बे ल्याऊंगी। एक दिन आई मैं खेत में भी। शौक के के थे उसके? मतलब एक महीना, डेढ़ महीना रही आपके घर पर, लग गया हो भाई इसी से शौक है इसके? शौक वो आई थी ना, न्यू बोली, मन्नै ओढ़ण पहरण के शौक है सारे। अच्छा। मैं बोली, माँ काम करिए, ओढ़ण पहरण के शौक सारे मिलेंगे। खाण पीण के? खाण पीण के जो सी चीज मांगेगी, वो आए देऊंगी मखा तन्नै। हाँ। अर मखा काम करणा पड़ेगा, व्यवहार काम करे बिना काम कोन चलता मखा अपणा। इब मैं खेत में तो आऊंगी तो घर नहीं करेगी मेरा किमे, मेरा लहू जलेगा का, घर में लड़ाई होगी। न्यू बोली सारा काम करूंगी। मैं कदे ना करे, न्यू बोली ना, सारा करूंगी, मन्नै करया कोनी, बतांदी रही है। फिर करया उसने? वो तो ये बस एक टाइम की रोटी पोई थी। अच्छा। शाम की, शाम की भी तो न्यू पोई है, मैं काम करके डांगरां कर बाहर बैठ जाया करती। शाम की थी जद पोई है। अरे गोलियां, नींद की गोलियां मिलाया करदी। हाँ, नींद की गोली मिलाया करदी। एक आधी बार इसी करया करदी, मैं उठ्या करदी नी सवेरे 5 बजे। हाँ। मन्नै वा चाह भी करे पांदी और रोटी लागे पाया करदी। अच्छा। और गठे टमाटर भी छौंके पाया करदी कि मैं मंडी में जाकर थे सीजन में। मैंने कहा, "नहीं, इतना मैं कौन ठाई?" बोली, "मन्नै थारे पे ऊँट लिट रही है, सुती रहेगी, फिर उठ लेगी।" रोटी पोन दी लागदी पाई मन्नै। ला, मखा मैं पाऊँ ना, मैं ले, मैं आपे पो दूंगी। रोटी भी पो लेंदी, चाह भी कर लेंदी, सब्जी भी बना लेंदी। कई बार यो काम करया थी। वो सवेरे रोटी खा लेंदे, न्यू कहंदी, "रोटी खा लो, रोटी खा लो।" फिर टाइम पर जी खा पी के अपना धंधा तो लागा हाँ। वो रोटी खा लेंदे, वो घोड़ा ही कोनी उतरा म्हारा। मैं चाला की बात हो रही, मैं इतनी नींद मन्नै तो कदे भी नहीं आ करदी, क्या था इतनी नींद। अरे माँ, ना कोई नींद कोनी आती। मैं नींद मन्नै तो कदे भी नहीं, मन्नै तो मखा वो कुत्ता भी ऊपर मार दिया करदा, मन्नै तो जद भी जाग आया करदी। अरे माँ, मेरी तो नींद कोनी उतरदी, कुआं भी मखा। फिर वो छोरा आण जाण लग गया नी, किमे कदे कुरकुरे ल्या के देंदा, कदे किमे ल्या के सुनील नाम है। हाँ, सुनील नाम है जोसा का। कदे कुरकुरिया के पैकेट देंदा ल्या का, कदे या के बोल्या करा, मन्नै तो कहनी भी नहीं आंदी वा। पैटीज वगैरह ये और फिंगर ना, ये और के बोला उनती, चॉकलेट है। अच्छा। वो चॉकलेट ल्या के दे राखी, मन्नै खोल्या फ्रिज वाला डब्बा। आपने कदे फिर इस बात को, मतलब, वो बना नहीं भाई, तू क्यों आया कर हमारे बहू, क्यों चीज दे के जावे? इसने कुछ जरूर देता भाई, म्हारे रे बालक रे। मन्नै या बात कही, न्यू बोल्या फोन करके मंगावा है। तो फिर आपने उसने नहीं कहा? फिर मैं बोली, मैं तो मखा, ये रे, क्यों मंगावा तू? तेरे छोटे देवर रे, मेरे ही घरां ल्याण आली। हाँ। तो मेरे तक और धोरै जोहड़ में दुकान रही, मैं देऊंगी ल्या के मखा। बोली, मंडी में तो आओ, थान दे, मन्नै कर दिया, सुनील आवा तो है, बोले, चीज ले आइए। अच्छा। मैं बोली, माँ अच्छी बात कोन तेरी। आपका ज्यादा करीबी है क्या सुनील? ज्यादा, मतलब, घर का करीब है क्या आपके? मंडी में जाकर दे जो कर। नहीं, जो सुनील है, आपके रिश्ते की बात करां पे भाई, एक तो चाचा ताऊआं में हो जा करे है, हाँ। एक तो नजदीक है क्या जमाई? ना, तीसरा बगड़ पड़ा है। तीसरा बगड़ मारे, फिर उस पे वो चीजें मंगाने लग रही हाँ, तीसरा बगड़। तो फिर आपने तो देखो हर चीज का अनुभव है, पता तो लगे जावे। पता लग गया था, फिर मैंने बता दिया। फिर मैंने फ्रिज का डब्बा खोल लिया, उसमें चॉकलेट पड़ी छह सात। हाँ। फ्रिज का डब्बा में। हाँ। मैंने बर्फ काढण खातर डब्बा खोल लिया, उसमें चॉकलेट पड़ी छह सात। मैं, चॉकलेट कौन लिया है? बोली, रवि पे मंगाई है। आपने एक बात कही कि मैं किसी का खंगारिया कोनी ओटूं। हाँ। और बहू आपकी मतलब इसी से काम करने लग रही, तो फिर आपने वो कैसे सहन करी? सहन जी मन्ने न्यू तेरी मेरी सुन का ना भी न्यू लुगाई न्यू कह्या करदी, तेरा बहू आ जाएगी, तन्ने बेरा पड़ जाएगा। हाँ। तेरा बहू आओगी, तन्ने बेरा पड़ जाएगा। हाँ। म्हारा तो एक का री, तेरा तीन आवेंगी। मन्ने इस बात की सहन करी जी। अच्छा। मैं लोग तमाशे नहीं देखा, मन्ने इस बात की सहन हुई। भाई किसी भी तरीके से बस जावे। हाँ, हाँ, बस जाए। भी बस जाए, इनके मन मिल जाए। मन्ने या भी कही, मखा जे म्हारा गैल नहीं कर दिन तो न्यारी हो जाए मखा। मन्ने या भी बात कही। नहीं, आपने न्यू सोचा कोनी भाई, इंस्टाग्राम पे इनकी जान पहचान हुई, उसमें बातचीत हुई और थोड़े दिन में फिर इसने शादी तक बात पहुंच गई, कैसे बस जाएगी यार? फिर या तो बात मन्ने कही, न्यू बोली, "जितना तुम लाना नहीं, तेरे छाती पे आके बसूंगी।" वा बोली, मैं बोली, "मेरे छाती पे आके बसेगी? इसी हिम्मत किसकी ल्यागी तो मेरा छाती पे आके बस जाएगी मखा तो?" हाँ। न्यू बोली, "मैं बसूंगी।" कौन है छोरी चौथ मखा बसानिया छाती पे? तो मेरे धोरे ल्या के बस, और तन्ने मैं दिखाऊं नतीजा मखा, मैं सूं माँ बाप जाम्या के तो कोनी मखा, तो बूथ की जामी होई सै मखा। तो फिर इब तो आगी हुआ सुनील है जो पड़ोसी है आपका, हाँ। उसके गैल गई अर वा के जी दोबारा गाम में बसण लागी फिर? कह दिया मन्ने घरां, फोन में भी कह दिया। क्या कहा? मखा कुत्ता के बीच मखा तो घरां नहीं बड़ जाएगा, अरे कुत्ते के बीच या नहीं बड़ जाएगी मखा। हाँ। रंडी मोहल्ला का सुनील के गैल आपकी बात हुई है? हाँ, कुत्ता के बीच मखा तो मेरा घरां नहीं गाम में बड़ जाएगा। मन्ने उस तै गाल दई। हाँ। सुनील तै मैं न्यू बोली, हाँ। मखा रे, इसे थाली में तो तन्ने खाई, इसे में तो, हाँ। इसे थाली में तो तू खावा, इसे थाली में ठोकर मारा तो मखा। हाँ। आड़े खाया, आड़े गुराया मखा, तो ना जी, ये काम म्हारा घर उजाड़न लग रहा। हाँ। न्यू बोल्या, मैं बोल्या, मैं कर भी सीखूं, बोल्या, मेरा बाल नहीं पाट सके, तेरा बाल तो मैं इसा पाट दूंगी, इसा कदे भी नहीं पाटेगा, जामेगा मखा, बाल तो मैं तेरे साथ चुग दूंगी मखा। न्यू बोल्या, ये तो करूँ कोन था, ये काम करके दिखाऊंगा, तो कुत्ता के बीच में तो गाम में बड़ के दिखाइए। चाहे तो ही नहीं, चाहे मैं ही नहीं, मखा तो गाम में बड़ जिए। न्यू बोल्या, मैं गाम में बड़ जाएगा। उसके मम्मी पापा के लिए, मतलब जो सुनील है, उसके घराने के लिए कोई बातचीत हुई थी थारी? उनके पहला होली, जोशी होली, मेरे बालने कोनी आए, कल मैं गई थी रात। कल रात ने गई थी? हाँ, सांझ गया मैं। क्या कहने गए? उनके घर के तो पांदे नहीं हमने। हाँ। उनके घर के तो जा रहे हैं बाहर। बाहर जा रहे हैं, उरा कोनी। उसका बाबू पा। अच्छा। उसका बाबू तो मैं न्यू बोली, मखा उदन ताम के को थे, हम थारे गैल लागा। हाँ। और आज ताम थारे बेटा गैल बात करो, दूसरा नंबर दे के मखा। हाँ। और तमने सारी राल साजी का बेरा है। हाँ। न्यू कह हमने कोनी बेरा, बेरा है, बेरा क्या तो कोनी मखा। हाँ। चाहे तो मेरे गैल लागो मखा, और नहीं सारी थाना में दरखास्त दूंगी। न्यू बोला, जा, जा, बिक जा, झड़ लग जावा। मेरी थाना में वा नहीं हो रही जी। संभाल नहीं। मतलब उसकी बात तो क्या लगा था भाई, ये तो इसे का बसाण का राजी है। हाँ, हाँ, वो तो उसका बसाण में राजी। हाँ। वो न्यू कहता, मुरे ले आओगे। हाँ। मैं बोली, मखा जे मन तो तलाक कोन दिया, जे बसेगी, जे मखा बस जे गया करना। और तेरा तो मैं गाम में कोनी बड़न दूं। न्यू बोला, तो कुकर बाड़ देगी फिर होती। वो बोले। तो ब्याह कर कारी उसके गलत? म्हारा तो ब्याह कर कारी, मखा तो बचा के ले जी रहा। हाँ। मन तो बाड़नी पड़ेगी मखा। और तड़कन जे बालक लेके आ गई, मैं कुकर बाड़न दे दूं थी। मैं कोन बाड़न दूं थी मखा फिर। और फिर वो धक्का तो मेरा नाम लाओगी, किरा के लाओगी, किसके सामने होगी, मखा मेरे को नहीं हुआ या बात की। न्यू बोले, जा जोशी जाना, झड़ लग जाओ, ओड़ लग कर ले बोले। तो अभी क्या चाहते हो फिर आप? मैं तो यह कहूँ, उनका कार्रवाई होनी चाहिए उनकी। क्या कार्रवाई हो? उनकी कार्रवाई यह होनी चाहिए, उनकी सजा होनी चाहिए। सजा तो क्या, अगर देखो कानून में है, अगर उन्हें रिलेशनशिप के कागज बनवा रखे होंगे, हाँ। तो वो इकट्ठे रह सकते हैं, उसमें कुछ भी नहीं, कोई कुछ नहीं कर सकता। हाँ। फिर और उनका किमें लिहाज होना चाहिए जी, किमें तो होना चाहिए जी, हमने नहीं बेरा नहीं, उसका लिहाज तो होना चाहिए किमें। हाँ? तो दर्शकों, हमने बेरा तो कोनी इस बात का किमें। ये वो तो सारी, वो तो अगड़ गुद्दी लग जाना है। ये हमने तो कोन बेरा, हम तो रोटी खाई और काम पर लागे, हमने के बेरा इन बातां का। ये वो तो दोनों जने 70 घाटियां का पानी पी रहे हैं, हमने हिसाब ज्ञान होंदा नहीं। ये बोला के कदे के काम सासू तो नरेगा में जावे और बहू जींस पहर के रील बनावे। हाँ, हैं? मैं तो नरेगा में जाऊं और डांगरा के काम करूं। हाँ, मने, वा रील बनावे, रील बना बना के चैटिंग करे। हाँ, वा रील लड़के ने फंसावे। हाँ, वा मेरे लड़का ने फंसावे। हाँ। जे तड़कन मेरा लड़का बने, सोच के कोशिश मैं क्या का लागूंगी? क्या का लागूंगी? मैं तो क्या ही करन लागूंगी। इस तरह कुछ माइंड में आई थी कुछ? हाँ? ऐसा रुको, यो मन में ले गया था बात ने ज्यादा, सुसाइड करना तेरे भी चल पड़ा था। हाँ, चल कई बार। हाँ। मैं पाछे पाछे भी लागी हूँ। मैं तो भाई भी नहीं बोला, चल मैं तो आपे मर जाऊंगा, वो कर जाऊंगा। मेरे फिर मैं और किसी ने घाल दी गल है, मैं तो नूर नहीं बोला है। फिर ये और ल्यांदे। फिर मैंने फोन करके भी कहा, मखा मेरा बेटा मर गया, जन बोली मरेगा, मर जाएगा, मेरे पे के लिया जाए। इन बातें, सारी बातें रिकॉर्डिंग है जी, सारी। मखा मर जाएगा और मखा तन्ने तो कसम पाई गया। और मेरे तो घर तो बहू भी गई, मेरा बेटा भी गया, मैं क्या का लागूंगी? नहीं बोले, मन्ने कोई आंट कोनी बोल्या। आंट तो तन्ने जद कोन थी माँ दी, जद वाणी तन्ने ब्याह करया। जद क्या था कोन थी आंट, जद धक्का आई तो मेरा। और मैं नाटी भी, मखा मन्ने इज्जत वाला बालक चाहिए, मन्ने इसा बालक नहीं चाहता, बोली मैं इज्जत करूंगी। आज मखा तन्ने वो बात क्या था भूली तो, लेबर फिर वो बात कोनी, जदे फोन काटा फिर वो। बात नहीं करती फिर मेरे गैल। तो दर्शकों भाई देखो, किस परिवार की किस तरह से इज्जत तार तार करके, मतलब, वो चली गई है किसी और के साथ। बड़ी दुख की बात है ये समाज के अंदर इस प्रकार लगातार, क्योंकि मैंने पहले एक बात जरूर बोली थी कि जो इंस्टाग्राम है, मैं तो कहूँगा कि भाई जिसके घर में बेटियां हैं और वो फोन ले रही है ना, इंस्टाग्राम जरूर डिलीट कर दियो, क्योंकि इस इंस्टाग्राम ने बहुत से घर उजाड़े हैं। और सबसे पहले मैंने यही बात करी थी कि भाई इंस्टाग्राम मत चलाओ। अंग प्रदर्शन के सिवा काम की चीज तो कोई इसके ऊपर आती नहीं, अगर आती है तो कोई बताओ। ज्यादातर ऐड या फिर जो अंग प्रदर्शन करती हैं लड़कियां, महिलाएं हैं, इस प्रकार से अभद्र वीडियो बना बना करके, पहले भी मैंने बताया है कि इस प्रकार जो घर उजाड़ने का काम कर रहे हैं, तो और भी महिलाएं हैं।